जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल भव्य सोंडेर में आप सभी का स्वागत है। आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, अमलेश नागेश भैया के मूवी कोन कोन देखे हो, कमेंट में बताओ, कैसे लगिस ओला भी बताओ। और हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और नोटिफिकेशन ऑल ला दबा दो, काबर कि सबसे पहले वीडियो आप मन के पास ही जाही। काबर कि भैया के गुइयां 2 भी आने वाला है, वो भी जल्द आही, आप मन ला अपडेट देबो। अउ आप मन ला वो मूवी के बारे में भी बताबो संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो संगवारी हो। ये दे, मैं स्वेटर पहन के बैठी हूँ, शाम के टाइम होथे। कितना टाइम? 5 बजने वाला है संगवारी हो, 2 मिनट बचे हे, 5 बजने वाला है। देख, बाबू सो उठे तो गोदी नहीं उतरत हे, मैं स्वेटर पहन रही हूँ। चलो चाय पानी, शाम के ब्लॉग ला शुरुआत करत हूँ। बाबू भी स्वेटर पहना हूँ, ला हूँ, छत में बैठे ना भैया मन। बाबू सो उठे ते करके चुपचाप है। ठीक है, फिर चाय पानी पी लो। अरे हो, बाबू भी जूता मोजा पहन रहिस, मोजा वगैरह। ठंडी लगे चालू हो गई है। अभी चला 5 बजथे, ठंडी हमन ह रोज पहन डरथन स्वेटर मोजा। बहुत ठंडी है हमर डहन तो। रायपुर में हन फिर भी ठंडी संगवारी हो, गाँव डहन तो अउ बहुत ठंडी लगत होही। ये दे बाबू भी पहन के रेडी हो गए, दोनों झन तैयार हो गए पहन के हमन ह स्वेटर वगैरह। ठंडी लगत हे एकदम, हमला जल्दी ठंडी लगे चालू हो जाथे बाबू मोला। चलो तो फिर चाय वाय बनाथन, चाय पीथन। शाम के टाइम हो गए, ठंडी में चाय पीना में मजा आथे। आटा सना संगवारी हो, अभी दो चार ठन पूड़ी बनाहूँ। बाबू ल पूड़ी बहुत पसंद है, चाय के साथ खाही बाबू ह पूड़ी। मस्त है, मैं सानत हूँ पूड़ी। पूड़ी बनाहूँ अभी दो चार ठन, बाबू अउ मैं खाबो चाय के साथ। चलो फिर संगवारी हो, सनाथे त मिलथों बनात बनात। एक हाथ में अच्छे से नहीं बने, पकड़े ल पड़थे थाली ला। 10 रुपए में कंघी है, 10 रुपए में बच्चों के लिए, बड़ों के लिए टूथब्रश है, सिर्फ 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। सेल, सेल, सेल। आइए बॉम्बे ज्वेलरी सेल में, यहाँ मिलता है हर एक माल सिर्फ 10 रुपया, 10 रुपया। ये चाय, ये दे चाय संगवारी हो, ये दे पूड़ी। दोनों झन खाबो। ये पूड़ी बन गई। दे बाबू खाए बर आगे एकदम झूमत हे, ओदे गरम गरम पकड़ ले। चाय पानी हो गए संगवारी, हमन चाय वाय पी के बैठ गए। दे बाबू दोनों, बाबू खेलत हे दे। चाय पी डरेन, अब खाना के तैयारी करबो, खाना वाना बनाबो। चलो फिर सब्जी उब्जी काटथन, टमाटर चटनी बनाहूँ आज। तो संगवारी हो, अभी बज गए हे शाम के 5। अब मैं घर जाहूँ संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो और अपन मया दुलार बनाए रखो। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो मिलथन संगवारी हो घर जाके, तो आप मन वीडियो में बने रहो। हमला आगे संगवारी हो, मैं टीवी देखत हूँ, बाबू खेलत हे। देख, ये मस्ती चालू है अभी। त संगवारी हो, एदे अब खाना वाना खाबो, खाना वाना बन गए सब। एदे, ए लड्डू खेलत हे, लड्डू इधर आ बेटा। चलो का का बने हे देखथन संगवारी हो। ए का हे ते? ए टमाटर के झोझो अउ माई पिल्ला बोजो। जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप? ए संगवारी हो, ए चावल हे, ए मिर्चा, अउ ए का रे, देखन धर, ए पूड़ी रोटी हे संगवारी हो। तो अब खाबो हमन ह। त संगवारी हो, एदे निकल गे पूड़ी अउ टमाटर के झोझो, अब मैं खाहूँ। ये दे चावल भी हे संगवारी हो, थोड़ा बहुत चावल रोटी सब खाहूँ। तो संगवारी हो, ये दे अब मैं खाहूँ। ये दे लड्डू के मम्मी निकालत खाना, अब मैं खाहूँ संगवारी हो। ये दे पूड़ी अउ टमाटर के झोझो अउ माई पिल्ला बोझो। तो संगवारी हो, ये दे अब आगी तापत बैठे हन। हाँ, आगी तापत बैठे हन संगवारी हो, ये दे लड्डू के मम्मी, ये टूरा मुहूँ ल तोपत हे।